सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वासंतिक नवरात्रा के आज आठवां दिन है। भक्त सभे करतन माता महागौरी के पूजा अर्चना। रामनवमी कुछ लोग आज मना रहलन है, तब कुछ लोग मनौतन कल। 32 गो संशोधन के साथे वित्त विधेयक 2026 लोकसभा से पारित हो गए। देश में 100 एयरपोर्ट तब 200 हेलीपैड विकसित कैल जाए। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कहलन कि सीएम के उपलब्धि घर घर तक पहुंचे के चाहिए। बंगाल के महान साहित्यकार डॉक्टर राजकुमार के भेटायत सरस्वती सम्मान 2025। बिहार में 1235 दुर्घटना वाला क्षेत्र के चिन्हित कैल गेल है। सेंटेक्स दूसरा दिन भी 1205 अंक ऊपरे चढ़ल। बांका के जदयू सांसद गिरधारी यादव के लोकसभा के सदस्यता जा सके है, काहे से कि उनकर बेटा राजद से लड़ल हल चुनाव। सोनिया गांधी के तबीयत खराब होल, अस्पताल में हत भर्ती, हालत है स्थिर। छठ घाट पर डूबे से राज्य में 9 आदमी के मरे के सूचना अब तक आयल है। बेगूसराय पोस्टमार्टम हाउस से कुत्ता एगो सब के गोड़ ले जा रहा है। आंध्र प्रदेश में एगो बस लॉरी से टकरा गेल, बस में लग गेल आग, 10 आदमी जिंदा जर गेल। डोनाल्ड ट्रंप पाकिस्तान से भेजल हल शांति प्रस्ताव, ईरान ठोकरा दिलक। ईरान कहलक अमेरिका के F-18 विमान वो मार गिरौलक है। अमेरिका में ट्रंप के लोकप्रियता दिन पर दिन घटल जा रहा है। दुनिया के कैकन देश युद्ध रोके के कर रहलन है अपील। बांग्लादेश के पद्मा नदी में एगो बस गिरल, जेकरा में 23 आदमी के है मौत के खबर। युद्ध के खिलाफ बोध गया में निकालल गेल कैंडल मार्च यात्रा। महाबोधि मंदिर में पूजा अर्चना कैलन डॉक्टर किरण बेदी। जनसंघ से जुड़ल भाजपा नेता महादेव प्रसाद के हो गेल निधन। केपी रोड से हटावल गेल अतिक्रमण। रामनवमी पर गया जी में आज निकालल जाए जुलूस। बोध गया में 17,000 आदमी के आंख के ऑपरेशन कैल गए। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल होवे में अब खाली 2 दिन है बाकी। आईपीएल में ई बेर औसत उम्र कम गेलक है। दक्षिण अफ्रीका अंतिम T20 match New Zealand के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। भारतीय तीरंदाज एशिया कप में 2 गो कांस्य पदक जीतलक, तब 4 खिलाड़ी फाइनल में जगह बनौले हत। रोनाल्डो के बेटा जूनियर रोनाल्डो रियल मैट्रिक से खेलता, उनका उम्र अभी खाली 15 बच्चर है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।